गोरखपुर नगर के चल जा। जा, सौसे रास्ता तोरे छे, जा। अरे हा चहलिए जे भलिए बाबू साहब। अहो चलिए जे दिल्ली जई हो बाबू साहब। आहो गोरखपुर नगरिया ये चलल। अहो गोरखपुर नगरिया हो चलल। अत चलिए जे भलिए बाबू साहब गोरखपुर नगर। आरिया हे हे हे। दादी के आग लाग लागे, आगे दादी के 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 दादी के हे गे, दादी के हे गे, हे। करेंट लागलो गा। अर्थिंग लै छी गे? नहि लै छै। माजी के दांती तऽ नहि लागि गेलै? टुकुर टुकुर की देखै छी? आब कहीं मोन केहन करै छै। माजी, आब पहिलुकवा से नीक लागै छी नहि? बाप रे बाप। आब तऽ हे रुक रुक रुक, हम कहै छी आब तऽ दुल्हन से तोही बढ़िया लागै छै। तोरा शर्मो होइ छौ जे जोगी के छीन लेलही? माजी। हैं? हे हे सामी छियै, आब हम बजेबै यहाँ। हमरा देह लग चलक रहल छी, गुस्से के तोरा कहि दै छियौ। माजी। अच्छा, जब तोहर दुल्हन आब दोसर के तऽ पुतोह कुछो सीखे जे सीखे जे, तोहर देखी पुतोह की सिखलो, बनि गेलो जोगिनी आब। माजी, सरगी बजैबै ये माजी, दिल धार कैलकै हे सासु माँ। सारंगी बाजई बहे सासू। सारंगी बाजई बहे सासू, धर्म बहबा रहे करबई। किया हे सासु माँ, किया हे सासु माँ, आज गाबी धरम। हमरा देह लग चलक रहल चमका दै छियौ। तोरा। किया हो विधाता हो, किया हो विधाता हो, आजु गाबा हो धाराम गुणगा। हे गे, आब वो फेंक दही ओने के। नहीं नहीं, रुक, कहीं तो बजबै लगले, हम देखियो। माँ जी, सुनियो। माँ जी। हाँ। बाप रे, बहुत भारी छै। हे गे, भारी लागे छौ कपार पकड़ा ले। माँ जी। हाँ। वहाँ के बेटा नहीं छी माँ जी। नहीं, हमार बेटा नहीं छै, हमरा देह लंग से लग रहा। हे गे चुपे भी गे, हे गे चुपे भी, हे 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 गे हे गे। हटो न, हमरा देह लंग से और न जो। आब तोरा बड़की माँ कही तू केना जेबी गोसै घर? केहन कहा कतऽ से ई जोगी एलै, नहि एलै, ककरा की करलकै, नहि करलकै, ओकर छिनलकै, तोरा में सटि गेलै। आँय हे गे, आब तू केना बोल, तोरा बिछलो में जाय ले देतौ। ए गे, छुपा गेली गे। अगे नहीं गे। आय। हे ई बुढ़िया। हे। ए ना छुपा गेली गे। ए बे, अगे। ए बे, दरम ना छुपा गेलो। गोसा घर केना जेबही गे? की है? बड़का बाबू जो बसना छौ, ओकरा बिछौना पर केना के जेबही? भागली एकटा से ए गे, गेली। बाप दीदी तो नहीं तो सूद भए जो। सूद भए जो। किया सूद हेबे गे? सूद है के हमरा उपाय छै। हे बड़का बुआ छियौ, देखी तऽ। सूद है के उपाय छै। आब तोरा सूद करे पड़तौ। माँ काल्हि जी। के छोड़ी हमरा सूद करे छै। हे गे, हे रुक, हे हे। गे। बढ़िया से जेना छीटे छै तेना छीट के शुद्ध कए दे गंगा जल। ओ बार गेलही ना से? सुध हु। सूद भए गेली। माँ जी लवका। हाँ। आप देखियो यहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। ए जोगी जी। छिछियाल फूले ये कते। एने बता। हे गे बड़की माय। हाँ। सब चीज के जड़ इएह छियौ, एकरे भगा। जोगी जी। हाँ माता जी। अगर तू हमार बेटा छो जोगी जी, हाँ। तो शरम भरम से घर में रह जा, कथी ले कज्जन करवावे छो जोगी जी? माता जी। हाँ। यानी केकरो बेटा का अपन बेटा बना ले या घर में के राख लेबी, वएह समझै छी गे। जोगी जी, एक बात कहै छियो। माता जी, एक बेर कहलियो कि तोहर बेटा नहीं छियो। हे हो जोगी जी। माता जी। आइ 12 बरस बीत गेले पोपीपुर नंदग्राम में। हाँ। कते जोगी कते महात्मा आइले गेले बेटा, हमर पुतोह एना नहीं करे रहे, लेकिन तू कोनो गुण मंत्र जाने छो की? अब तू जना बोले छी जे गाम के लोगों से कहते सही में जाना हेते। एकर मति खराब केना भए गेले जोगी जी? माता जी, एगे हमरा की पता छो कि तोहर पुतोह के किया दिमाग खराब भेलो ये। एकरा एकर दिमाग नहि खराब गेलो, एकरा चूड़ीन चाटि रहल छै। एक बात कहै छी जोगी जी, माता अपना के जी। तखनिए से कहै छी कि दोसर दरवाजा चलि जाओ बेटा। एगे जब भिक्षा ले ले नहीं दलके गे, हमरा सलाह से कही जाए के लिए दा दे ले माता जी। माँ एगे जी। हे। माँ जी। एगो बात छौ बड़की माय, गे गे बड़की माय। की रे? ए भरल सभा में सबसे जबरदस्त, सबसे जबरदस्त अगर कोई हेतै तऽ तोहर पुतोह आ हेतै। कोढ़िया ना तन, तू केना जानै छी रे? माँ जी। हाँ। घर जरे गमार लूटे माँ जी। आइ जो लड़ाई होइ छै कते लोग देखियो देखे। हे गे, किया तू ना करे छी? माँ जी। हाँ। आइ देखियो अपना घर में लड़ाई होइ छै तऽ लोग कते मजा लैये। की करबह तू? तू करवाबै छौ। माँ जी, एगो बात करवा। की करबह? एगो बात करते, दुनू टा आपस में नथिया बदली। माँ जी यौ। हाँ। कहियो ओकरे जे बात राखे तकरे। आय रे बा, हे गे, किया तू एना करे छी गे? ई तऽ लागै के छौ। लबड़ी हे गे? हे गे, क्या ले गोप क्या ले भरि मन। हे रे बड़की माय, ए छोटकी के नाम की छियौ? तू देखै छी केना लबड़ी जकाँ लबर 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 करैत रहै छै। ई एकर नाम की छियौ? हे गे, छोटकी के नाम गे? तू सुन ले ना एक बेर तोरा कह देलियो। की? एखन लबड़ी राख लिए। ओकर नाम झबरी। माँ जी, माँ जी, बेटी को देलिए कोई बाजा ऑपरेटर जी। माँ जी, माँ जी। हाँ। एगो बात करवा। की? मांगो उसी से जो दे दे खुशी से। कोन चित्र देता खुशी से? कहबै मानबै तब कह। भए गेलै, फुसला लेलकौ, भए गेलै। ए एने आने एके बड़की माँ करेंट लागल छौ गे। हेलो। जे कहै छियौ उ सुन। हेलो। एगो सुनली कहानी? कथी? एकरा फुसला रहल। कथी के कहानी गे? हे गे। हाँ। कहै छै शिकारी आएगा, जाल बिछाएगा, उनमें दाना डालेगा, लोभ से फंसना नहीं। की बात छै से? बड़की माय, लागै छै तू लोग भए गेलै। यदि फंस जेबी तऽ बुझ जइहे बहुत बड़का किछु भए जेतौ। की तू बोल ने। एगो अति सुनली हो होतरा? फकरा? हाँ। फकरा कहै छै फकरा के? सुन ले आ। चल गे बुढ़िया डगा डगी टीसन पकड़ महाभागरी। चल गे। चल गे बुढ़िया डगा डगी टीसन पकड़ महाभागरी। चल गे बुढ़िया डगा डगी किसन पकिन देबो हवा करी। आवागरी में चले में बुढ़िया नाच मेले में। बुढ़िया नाच मेले में। बुढ़िया। एगे, एकरा कुछ भेलै आ गे? हे गे। हाँ। ई देख ले कते लोग छौ। तोहर तभी कुछ देर में चश्मा फूट के नीचा भए जेतौ। माँ जी। हाँ। 1 मिनट के समय दियो, अब अहाँ के बेटा से मिला दे माँ जी। ठीके छै, तू जे करहो से कए सकै छो। जइयो माँ जी। ठीके छै। बड़की माय। हाँ। जाइ छी जो, लेकिन दरिया पर तो हुलक के देखिए, भागतो तो हमें नहीं देखो। बाजा ऑपरेटर, सुर का आवाज। अच्छा, ठीके छै, हम देखै छियै। आए जो सामी। बेचारी, आब हो कुछो रह गेल ये? सामी। हाँ। हे कतील लोग के जमा करे छो घर घिना नजर ना दुख सामी। बेचारी, एक बेर कहलियो कि अलग से बात करो, शराब दबो, जल के भस्म भा जेबहो। तोरा शराब से हमरा नशा नहीं लगते। बेचारी हे, तोरा दुआर पर लियो, तोहर कुछो ले लियो तो नहीं ना? ना। बेचारी, जाय के लिए हमरा रास्ता छोड़ दो, हम गोरखपुर नगर के चल जाब। चल जेबा? तब एते की करबै? सही में। बेचारी, तू ओते आगाँ से हट ने, हम चल जेबै। जाइयो तो। आए अत भागले ये। हे ये बाबू साहब। हे ये भागले ये। ई की भेलै गे? ई ई माल ट्रेन छी। ई के अने या। आय। ई। हाँ बोल ने, ई की भेलै गे? ए देखे घुसा वाला, ए देखे चढ़े वाला। एकरा पगे जेना ट्रेन में सिस्टम रहे छै। एना भेलै किया गे? एना भेलै, ई एगो इंजन के छोटका बच्चा निकललै यो। चढ़े वाला छियै। ई चढ़े वाला छियै? हाँ। अच्छा, चढ़ के देखी ते। हमे चढ़बो तो तोरा घुसे पड़तौ। कथी कहली? हमे चढ़बो तो हाँ। तोरा घुसे ले पड़ जेतौ। नहीं, हम नहीं घुसबो तुसबो। नहीं घुसबी तो नहीं चढ़बो। अच्छा, चढ़ त। पहिले कहीं घुसबी ने। हाँ, घुसबै, चढ़ ने। पहिले कहीं घुसबी ने। हाँ गे। आय आय। हाँ, घुसबै, तू चढ़ ने। मरहे गे, उतर उतर लगे। हाय रे बा, गे गे हे, बच्चा उतर ले ना, उतर ही आगे एगे, बड़ा निक लागे छ। उतर लगे एगे, ए। आराम से बैसल छै ओहि पर। तो बैसल छै उ तऽ दरद तोरा किया होइ छै? एगे, हमे घुसबो भक। अच्छा, घुसिए ने एते आ। हे गे बड़की माय। हाँ। हे गे, जाके देखी तोहर पुतहु छियौ कि नहि। ओहि बगल जाही ने, ओहि बगल, ओहि बगल जो। एगे। देखै ये, देखै। देखी छियौ? बैठ एने, देखै छियौ। के? मार देखियो अभी तोरा। हे बच्चे, छुटल छौ, देखी लगे। आगे, ई नहीं छूटते गे। खींचे पड़तौ। की करे पड़तै? खींचे। खींचा पड़तै? हाँ। हमरा बुते ई घिचल जेतै? हाँ, खींच। अरे, ई की करबै रे? की करबै? हाँ। हे गे बड़की माय। हाँ, बोल ने। तोरा से हेतौ कि नहि हेतौ से कह दे। हमरा से ई नहीं घिचेतो। हे गे, जो तोरा से नहि हेतौ तऽ घर में सुतल छै बड़का बाबा, ककरो दिए समाद भेज दही, ओकरो बोला ले, दुनू आदमी मिल के घिचिए। या खींच। हे गे। हाँ। बड़को बाप बोला के घीचे पड़तौ, नहीं अकेला अगर भए जेतौ तऽ घीच छूट जेतौ। खींच। ई घिचैये वाला बात छै? आ नहीं तऽ हे भाईजी के कहीं घीच देतौ। हे देखी केना दरबार दै छै, एक बेर में घीच देतौ। ठीके छै रे, घिचै छै, देखैत रहिए। हे गे बड़की माय। हाँ। हमे जखनी कबो घीच तखनिये घीचिए, 19-20 हेतौ तऽ गिर जेबी। ठीके छै। पकड़ गे, पकड़ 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 पकड़। कैसे पकड़ने रही है, छोड़िए नहीं, पकड़। ए, घीच घीच। ना ना ना। आगे, तू हमरे घिचबी केकरा घिचबी? तोरे में फंस गेलो रे गे। तोरा कहलियो एकरा ने घिचै ले। हे गे बड़की माय। हाँ। घीचे रो तोहर दुल्हिने के, पता न केना छुटले, ओकरा में से छुटले, तोरा में फंस गेलो। हाँ, कोढ़िया। हे के छियो दियार गया हे गे बड़की माय। हाँ। नहीं छुटला? कहाँ छुटले रे? तोरा जब कहलियो पहले बड़का बुआ के बोला ले हैं? हे रे, एके और खिचबी? हाँ? हे गे बड़की माय, अबरी एक बेर पकड़ के घीच, हमें जखनी कहबो तखनी घीचिए, पक्का घीचा। हे रे, घिचल तऽ जेबे नहि करै छै ई छोरी, हमरे घीच लै छै। अच्छा, घीच दा, घीच गे बड़की माय, आ घीच, घीच गे, घीच गे, घीच। डार के पकड़ ले तऽ कस के आ नहीं छोड़ी है। घीच, घीच गे, घीच। की भेलो गे दादी? हे गे, तू ओकरा नहि घीचै छी, हमरे घीचऽ लागै छी। केना होइ छौ गाय, तोरे में फंस जाइ छौ बार बार। भाग। हे गे बड़की माय। ओना हाँ। नहि छुटतौ मंतर। हे गे, अब कोन उपाय करबी? की करिए? कोनो उपाय लगा ने। भोरे से हमरा 1 लाख से कम गायर नहीं देने हेबे। ए, हाँ। हमे पंडित जी, तू जजमान। तू पंडित जी, हम जजमान। हाँ। की करबी? वेद पढ़ेबी? जे जे कहबो तू वह वह करी है। ठीके छै, पढ़ा जल्दी से ना। ओ। की कहली? ओम। ओम। तरारा फूक। हाय रे बा, एकरा कोन मंत्र कहै छै? ए ना को। बोल। ओम। ओम। तरारा। तरारा। फूक। हाय रे बा, है के ई कोनो मंत्र भेलै? पढ़ा ना जल्दी से ना के। ऐसा नहीं छुटला। हे गे छोटकी, बढ़िया से पढ़ा दे। ले। बोल ने। उर्दू फास्टिंग पतो नहीं चलतो। पढ़ा तू। ओ। जे मंत्र पढ़ेबी से पढ़बै पढ़ा। छियौ। हाँ। इलिंग इलिंग लस्टम इंग्लिश टिकला हिंच टिकला हिंच टिकला ही टिकला टिकला। आय रे बा, ई की पढ़बै छै रे? टिकले हे हुन चकले टिकला हुन चकले मान टिकले। हे हे हो ना जो ई संस्कृत में हम नहीं पढ़ै छी। एगे तब कथी पढ़ै छी? ओ हमरा नहि होतो पढ़ल जे तू पढ़ै छी। ठाठी में पढ़बी? हाँ, ठेठिए में पढ़ा। हे पुतो। हे पुतो। हे दुलीन। हे दुल्हीन। हे पुतो। हे पुतो। हे हमर दुलारी। हे हमर दुलारी। हे हमर दादी, कहबी कि ना? की कहबै हे हमर दादी? हे हमर मौसी, कह ने। अच्छा, कहै छियौ, हे हमर मौसी। हे हमर सात मुर्गा के दादी। हे गे, ई सब मंत्र छियै? ई तोहर माइयो के my छियौ। सुनली ने? ना। उ से नहीं छुटलो ना ने? छोड़ा जल्दी से ना, देर भए रहलै ये। कही हे दुल्हीन। हे दुल्हीन। हे पुतो। हे पुतो। तोय। की कहली? तोय। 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 हमे कहै छियै तोय तऽ तू कहै छी पाय। कही तोय। तोय। फेर तोय। हे गे, कहली तऽ तोय। फेर कहै छै तोय। आय रे बा, हे गे, कहै छौ तोय तऽ की भेलो तोरा? जे जे कहबो। तू जा जा कहबा। वे वे करबो। हम वएह करबो। कहाँ छोड़लको? वे वे करबो। वएह वएह करबो। आगे तू कोनो मंत्र जानै छही? तोरा बेटा के के खेलको उ हमी ने तोरा जे डेली हैं? खून उतार चढ़ा आ बोलो हो इतना ना के उम्र में छोरी डाइन छै। की कहलकै? की कहली? कहै छै तोरा बेटा के हमे ने खेलियो यो। माँ जी। हाँ दुल्ही। कथी ले एते गजन कराबै छौ? की करिए, वो जोगी के बांध दिए खुट्टा में के। माँ जी। हाँ। आब देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। जोगी जी। हाँ माता जी। कथी ले बेटा हमरो गज्जन करवाबै छौ, तहु गज्जन खाइ छौ बाबू? अगर संत माता जी। हाँ जोगी जी।